Presented by Ridhan Music. की बताइए रे भैया अपन दिलावा के बात। कल है गाड़ी रोका के छौड़ी धैला कौरे हाथ। की बताइए रे भैया अपन दिलावा के बात। कल है गाड़ी रोका के छौड़ी धैला कौरे हाथ। कैसे कहियो की दिलवा बेकरार हो गेला। कैसे कहियो की दिलवा बेकरार हो गेलो। तो हमरा गाँवे वाली छौड़ी से प्यार हो गेलो। हमरा गाँवे वाली छौड़ी से प्यार हो गेलो रे यरवा। भोलेनाथ रिकॉर्डिंग स्टूडियो बानावर बिशुनगंज। प्यार हो गेलो हमरा गाँवे वाली छौड़ी से प्यार हो गेलो। प्यार हो गेलो भले उठो बाहे तो मटी चाहे बालू। लेकिन छौड़ी रे भैया है तो घर में चालू। भले उठो बाहे तो मटी चाहे बालू। लेकिन छौड़ी रे भैया है तो घर में चालू। एकरे चलते सब छौड़न में मार हो गेला। एकरे चलते सब छौड़न में मार हो गेला। तो हमरा गाँवे वाली छौड़ी से प्यार हो गेलो। हमरा गाँवे वाली छौड़ी से प्यार हो गेलो रे यरवा। Presented by Ridhan Music. तेनी के जींस छौड़ी हास के बोलैल कौ। प्यारे करेला हमरा उहे त सिखैल कौ। तेनी के जींस छौड़ी हास के बोलैल कौ। प्यारे करेला हमरा उहे त सिखैल कौ। राइटर शिवधर राहुल भी तैयार हो गेलो। राइटर अंकित नेता भी तैयार हो गेलो। तो हमरा गाँवे वाली छौड़ी से प्यार हो गेलो। हमरा गाँवे वाली छौड़ी से प्यार हो गेलो रे भैया। भोलेनाथ रिकॉर्डिंग स्टूडियो बानावर बिशुनगंज।